अरे भैया, रायपुर में घूमे जा रहे हूँ, घूमत घूमत एक ठो बंगला में चल देंव। ओ मस्त बने रहे बंगला वंगला, सब मस्त रहिस हे। तो वहाँ एक ठो छोटे से तरिया रहिस हे। अब जाहूँ वहाँ मैं, मस्त मंजन वंजन कुल्ला उल्ला करे हूँ। अरे पागल वो है, अरे। अरे सुन ना भैया, मैं बता दूँ, मस्त मंजन वंजन कुल्ला उल्ला करे हूँ, देख डारिस एक झन आदमी, तो मैं जाके पूछे हूँ, भैया, ये तो तुहर तरिया हवे, ओकर मतार तुमन हा घरे घर के करथो मछरी मतार ला, कि बाहर से आदमी बुलाथो? इतना मारिस हे, वो घर ले फेंक दिस भैया, पता नहीं का मोर मारिस, तो समझ नहीं आता। आज के बाद मैं रायपुर नहीं जाऊँ, का पता वो देवता रहिस धुन का ते। का होगा, एकदम मुटुर मुटुर देखत हस। अरे वो पागल हो, स्विमिंग पूल हे, बड़े बड़े आदमी मन नहाथे वहाँ। आ, तरीके। अरे, ऐसे का? अब मोला का पता का बड़े आदमी मन का का कर सकते हैं, लेकिन वहाँ बहिर बट्टा घलो जात बन जाथे। एकरे से नहीं तोला नहीं लेगों मैं, कहाँ तो साले पूरा देहाती असन कर देता ते, वहाँ जाता रायपुर लेगता तान। भले देहाती ते बात अलग हे।